नमस्तुलसी कल्याणी पद्मनाभप्रियेच्युते प्रसीदा मम गृहे सर्वमांगल्ययुक्ताः। सावित्रಕ್ಕ तुगलसून भारी चंद कोंदावा पूज करता मस्त मंत्र गोतसनवे। हाँ होई भाई डबल श्लोक मंत्र प्रगोत असती का लायक पूज करता आणि डबल अलंकार प्रकाशितला गो अलंकारानी भारी चंददಲ್ಲ ತಿನ್ನಕ್ಕೆಲ್ಲ ದಿಸ್ತಾನವೇ। हाँ वही भाई 3 संगिल मन के केल्ले तिनक्वेना केल्ले बाहावनी नंदी निंतिक हाथ जोड़सिला। तुमक सकड़ांग कई चूड़ी पर बेचे हार्दिक शुभाशय। गायत्री एक चूड़ी पद सांगो। आज मिगले नवी चूड़ी हाँ एक चंद चूड़ी पद केल्ला ऐकयते कश्यस मुन संगती ते। श्रावण महीने आईले गो चूड़ी पूजु चयैया गो बगे बगे अंक्री हड़का गो बगे बगे पूलदवर्का गो दीर्बांकुरु ಒಟ್ಟುಗಾಲ್ನು ಚಂದ ಚೂಡಿ ಕೊರ್ಯಾಗೋ ಸಕಾಣಿ ವಗ್ಗಿ ಊಟಕಾಗೋ वगी वगी काम कोरकागो घरचे अंगण जड़कागो चंद रंगोली गलियागो नावनु कोरनु किरगिने सोनु पूजे तयारी कोरियागो दिव्वो अम्मी लौकागो तुलसी कउदाक गलियागो हळदी कुंकुम लव्यागो सूर्यक नमन कोर्यागो ಪನ್ನವೀಡೋ ಚೂಡಿದವನು ತುಳಸಿಕ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೋರ್ಯಾಗೋ ನೈವೇದ್ಯತೆ ಕೋರ್ಯಾಗೋ ಮಂಗಳಾರತಿ ದಕೊಯಾಗೋ ಘಂಟೆ ಜಾಗಟೆ ಮರ್ಯಾಗೋ ಭಕ್ತಿ ಪರವಶ ಪವ್ಯಾಗೋ ಅಕ್ಷತೆಗಾಲ್ನು ಸುತ್ತು ಕಾಣು ತುಳಸಿಕ ನಮನ ಕೋರ್ಯಾಗೋ घरालकी वच्चागो हुम्रा चोको गल्यागो हळदी कुंकुम लव्यागो वीडो चूडिदवर्यागो आरती कोर्नु अक्षते घाल्नु हुम्रा नमन कोर्यागो देवा कुडाक वच्चागो देवाले पूजे कोर्यागो वीडो चूडी घेव्यागो कुलदेवते कदवर्यागो बाईचे कट्टे मट्टे रुक्कक चूडी समर्पण कोर्यागो चूडी पूजे मळ्ळारी प्रकृती पूजे म्हणतागो आरोग्य आणि सौभाग्य चूडी मळ्ळरी मिळतागो बंधु बांधवंक विनिमय कोर्नु बांधव्य वृद्धी कोर्यागो श्रावण महीने आईले गो चूड़ी पूजु चयैयागो शुक्रवार आणि ऐतार चूड़ी पूजेते संभ्रमगो तुळसी माते शुभ वरदाते आमका भाग्य दित्तली तुळसी माते शुभ वरदाते आमका भाग्य दित्तली आमका भाग्य दित्तली आमका भाग्य दित्तली। मिगेल सुन्नेन संगिल पद तुमका कशी दिसली म्हणून दयकोन कमेंट्सान तिलसी येती तशीच लाईक शेअर सबस्क्राईब करून सपोर्ट करच्याक विसरू नकती। तुमका सगळ्यांक चूडी परबेचे हार्दिक शुभाशय। देव सगळ्यांक बरें करो।